तो ई धरम आयोगर इन्ना धर्मेस सरना एड़पन छत्तीसगढ़ बलरामपुर डिस्ट्रिक्ट ती बरचका रअनर, ईर अक्कुन बढ़िया से होरमारिन इन्ना संबोधन ननोर और तेंगोर और एकासे दुख तकलीफ रई और एकासे दुख तकलीफन तरकुटी नना गे इसन बरचका रअनर। निंग्है परिचय तेंगर की नीन ईरिन तेंगा मइय्याँ। एंग्है नामे जयमिला भगत हके, एंग्है पद्दा पकरी टोली और ब्लॉक हके कुसमी और जिला बलरामपुर। इन्ना एंगा गे मतलब ड्यूटी ननेन, लेकिन एंगा घोख लग्गलिया कि शायद एंगा गे इसन कौन होले शक्ति ख़क्खरो। सबसे शुरू एन भुरसा कुना पद्दा किरकी रहचन, होले असन अनिता दई बरचकी चा, होले आ पद्दा ता बिना दई बाचकी चा एंगन कि इसन झंडा गाड़ी मनाली बरए दने, एन्ने बाली। एंगा गे ख़द्द ख़र्रा ही परेशानी रई, एंग्है बेंजरका 2015 नू बेंजा मंजा, तो एंगा ख़द्द ख़र्रा ही परेशानी रई, होले एन्ने सोचालियन कि इसन कौन जे एंगा गे शक्ति ख़क्खरो कि एन नाद मुदे गने लड़ओन और एंगा ख़द्द ख़र्रा चिओर, एन्ने बेसे लग्गलिया। एन बहुत देवड़ा हेद्दे हूँ कुद्दियन, लेकिन एंगा इसन हूँ दव मा लग्गिया। एख़ गा हुरमी अड्डा ननालिया, लेकिन एंगा विश्वास मा चिअलिया। लेकिन आ दई हेद्दे केरअन नी, तब ती एंगा कटिक लग्गलिया। और एन बचपन ती सेवा पूजा गा ननालियन, लेकिन एन्ने एन सेवा पूजा नना गे, मतलब, विधि विधान ती बल्लालियन एन। लेकिन अउला ईरियन गुट्ठी हूँ तनी मनी और सिखरन हूँ, और एंगा गे, एन, मतलब, बीड़ा नंजका रहचा होले एन नी खापालियन बीड़ा, होले एंगा गे शैतान गही रूप नी ओन्टे आलस बरचस, बरचस तो एंगन एरा लगदस, एरते कट्टियस, होले आस एंगन मेंजस कितना टाइम होती, होले एन बाचन 3:30 बजाली बाचन एन, होले आस एंगा गे अच्छा मा लग्गिया, ई आलस हकदस का एन्दरा हकदस बाचन एन बिड़ना नू चइल केरन। 3:30 बजे ही बात हके। तेकर आस एका तरा केरस हुई बाय कि एन एरा लियन एन। तेकर कुक्कुट है कि ईरियन नी। होले इन्ना एन लज्जे कसन नुड़ेन और तेंगेन। एंग्है सामने नू ई गेच्छा और ई खुटा गेच्छा नू आस एंग्है सामने नू लंगटा मंजस केरस। होले एंगा गे एकदम दुख लग्गिया। ई आली दव मल्ला कि क्या तबे जोंख़स बरचकादस एन्ने बेसे लग्गिया। होले एंगा बोंगना रई होले बोंगा मला होले अक्कुन निंगा लाओन बाचन और एन डंडा धरचकी चिअन अड्डो खेदा गे होले एन डंडा ती लाचन दू डंडा, आ डंडा एसरा केरा। लेकिन आ डंडा ने एन ख़ोख़ा बुंगियस आ आलस, आ ख़ोख़ा एन बिद्दी रअन नी ख़ने मा ख़क्खरा, ख़ने एन अनिता दइन और ई ददासिन हूँ एन यूट्यूब नू एरालियन चाड़े एन सोचा हेलरन हे चितरंजन ददा एंगा गे ई शैतान रहचा का एन्दरा रहचा अनिता दई एंगा गे, अन्नी इदिन बोंगता दिन निकिन एन्ने लेखा सोचआन एन, और एकदम चींख़ा हेलरआन एन, और एंग्है ओन्टे एंग्है गने ड्यूटी ननी मैडम, अदिन एन तिंगियन होले, अद बाचा कि ईद आलमा रहचा, एन्दरम रहचा। नीन एक अख़ना आरिन एरता कि एन्ने लेखा बाचा, होले एन अनिता दइन अक्कुन इसन मल्ला कि रई अदिन गे बल्लोन एन, लेकिन अदिन एरा ची बाचआन और एरता हूँ केरान एन, चर चर अड्डा एरता चिअन होले अद बाचा, पता चलरा कि आद शैतान रहचा। लेकिन एन जिया काया नू एन अदी गुसन भेंटार की चिअन होले एन चाला आयोन गोहरारआलियन। और आद एंगा गे शायद एंगा गे लआ गे शक्ति चिच्चा लेखा लग्गिया एंगा गे। और एन अचानक एन एन्दा उल्ला एन भटकारोन बाचन कि एन अचानक 3 जुलाई एन ककड़ोलता चइल बरचन और एंगन भुरसा कुना पद्दा ता बिना दई बाचकी चा। संगे चिआ गे निंगन पोल्ला लेन, लेकिन नीन जिया काया ती प्रार्थना ननके बाचा होले एन बरचन कि डंडी पाड़ा हेलरा होले एंगा खंजल खुचुरखा हेलरा और एन एकदम हेबरान केरान एंगा गे एन्ने कोहड़े बिपाइत काजने एन गरीब दुखी एंग्है एड़पा नू सास ससुर मलका इनिम एंग्है एड़पन सेवा नना लेना नू हाला गे एन्दरा सिखा लग्गा लिदरा एन्ने एम्है एड़पा नू एमिम मेहनत ननय के एंग्है जुड़ी पाती गर खुद ती बेंजरार और एंग्है एड़पा नू इन्ना गाड़ी घोड़ा खुद ती एम खिंदकम, लेकिन इन्ना आला गे एन्दरा सहन मा मनाली। एंगा हर चीज चिच्चा चाला आयो, लेकिन एंगा ख़द्द ख़र्रा मा चिआली। तब एंगा गे दुख लग्गिया होले एन चइल बरचन ककड़ोलता और एंगा गे हुरमी अड्डा कुद्दियन एंगा गे आशीर्वाद चिच्चा बेसे लग्गिया। और एन लास्ट नू ककड़ोलता ती अम्मु होआ गे केराना बार एंगा गे लाकेट ख़क्खरा ख़ने एंगा गे जिया नू लग्गिया। चाहे आद आला टिड्डका चर, चाहे एंगा गे आयो चिच्चा, एंगा आशीर्वाद बेसे लग्गिया। ख़ने एन अदिन केरान हरे एन प्रार्थना नंजन और एत्तियन और अख़ा बल्ला एन अदिनिम एन पूजा प्रार्थना ननन, चाहे एंग्है एड़पा परिवार नू हूँ जे भी परेशानी मनी आबरे एन धूप धुवन बस्सेन ख़ने एंग्है एड़पा नू जिया काया गे एंगा गे खुश लग्गी। और एंग्है गने एरखोस रअदस जे आरिन हूँ लड़ाई नन्ताने, एन शिक्षित रएन होले एंगन लड़ाई नन्ताने ताकि ईद बोंगो होले ख़ल्लो उखड़िन हड़पोम बअना, एम्है एड़पा नू सैस ससुर ने हूँ मिलके एम ख़द्दम ख़द्दम रअदम। अन्नु हूँ एंगेम बा एड़पा नू एन सेवा पूजा ननालियन, चाड़े एन हुरमी भगवान दिन जरूर याद ननालियन, लेकिन एन चाला आयोन हूँ याद ननालियन। ईरच बएन और एंग्है वाड़िन विराम ननेन। जय सरना, जय चाला आयो। जय धरम। तो ई लेखा ईर गही जो इन्ना छत्तीसगढ़ ती बरचकानर और बहुत सारी इच्छा रई और तो इन्ना बओन कि सचमुच इन्ना ई धरम आयो, धरम बाचा आचे, इया ध्यान चिअना रई नमा गे, नम्है चाला आयो के तो नम्है चाला आयो नुम ध्यान बग्गे चिअना रई। नन्ना रई, नन्नर गही जो देवी देवता गुट्ठी रई अबड़न नमा गे ध्यान कम चिअना रई। और अक्कुन ने सुनील उराँव चिचोस कालोस और ईस बहुत ज्यादा अरखी ओनालियस और इन्ना 3 दिन की उपवास ईस गे रई और इन्ना तोड़ा ताली खरखा चा सुनील उराँव। दारू हांडी बहुत पियत रही, लेकिन चाला आयो कर चरण में आए के एखन सुधार हो जाए तो धर्म बाबा सरना माई कर एखन सुधार हो जाए। हाँ, तो ये बताओ मइया, एकर मतलब जो हरकत से तो कैसा परेशान रहे, इसके बताओ, और कैसे कैसे सुधार हुआ तो इसके बताओ। जय धर्म। जोर से बोलबे। जय धर्म। एंकर गाँव के लेसा टोली। हमिन बहुत परेशान रही और बहुत दुख में थी रही और एखन ये चाला आयो कर धर्म में आली और एखन सुधार होलक और बहुत सुधर गेली। नहीं तो इतना परेशान रही, गोटे दुनिया में करवाए के तभियो ठीक नहीं होत रही और बहुत विधि विधान हमिन कर खराब रही और बहुत इथी से सुधर के एखन आगे बढ़े कर तनी सुनी थी होई है, नहीं तो बहुत सब आदमी भी विरोधी करत है, लेकिन हमिन नहीं छोड़त ही डहर के कि हमिन बढ़िया से अही से ले नहीं छोड़त ही। तो सब हमिन के थूकत है, हंसत है, हमिन कर घर कर दुरा कर भी और हैं सेहो सब और एकर से आगे हम बोले नहीं पारल। जय धर्म। हाँ, तो एरा केतना कोहा चीज हिको, इन्ना एर चालन बरअर की ईस आलस अरखियम बरआ लगी रई और ईर गही सुधार मना लगी तो एड़पा ता परिवार ता आलर हूँ नम्है समाज के धर्म रई अइय्या नाम किसाना। अक्कुन सुबिला उराँव रई आद अपना दुख तकलीफ तेंगो। सुबिला उराँव उस्ते किलम तेंगा नीन जार की। ताकि जय चाला। जय चाला। आयो बाबारिन, होरमारिन, एंग्है सौंसे जियन ती जय जय जय। एंग्है एड़पा नू हूँ दुख और तकलीफ रहचा, एन तो दू दू धपेन पाए पगली मना लियन, फिर यति दवाई गुट्ठी एंग्है चलरआ, यति काकेन ता दवाई चलरआ लिया, तले काकेन ता दवाई नू अक्कुन मोख़ा ती एन अक्कुन ठीके मना, एन 6 महीना तक मोख़ा नने अक्कुन एंगन ठीके लग्गा लगी और चाला आयो अक्कुन एंगन ठीके मुइकी रई और एंग्है एड़पा नू इवंदा दुख तकलीफ रई, एकदम यति सालो साल एकदम तबियत खराब मनी होरमाय गही एड़पा नू दुख और तकलीफ एकदम इवंदा दुख और तकलीफ रई कि एकदम सेवा पूजा ननोन आयो बाबारिन नू, ये एकदम दुख और तकलीफ रई से ले एकदम बाकी एंग्है सौंसे जियन ती जय। देखिए, जय धरम। तो ईर गही एड़पा नू झंडा गाड़ी मंजा, अदी के बाद नू एकासे लग्गा लगी अक्कुन तेंगा तो, एन सुबिला तंगियोन बओन तेंगा। तो ईर गही एड़पा नू मतलब झंडा गाड़ी मंजा, संगे संगे प्रार्थना सभा हूँ मंजा और संगे संगे एड़पा नू बेंजा। आयो बाबा होरमा, भाई बंधु होरमा, संगे संगे होरमारिन, एंग्है जियन ती, सौंसे जियन ती जय धरम। एम्है एड़पा नू बहुत दुख और तकलीफ रहचा। तले एकासे झंडा अन्तो अदुन हुरमी से कुद्दा कुद्दा उन परेशान मंजान। अन्नु हूँ तो एकसन काम एकसन मला हंदिन है। छेड़ो बगैर नहीं, अन्तो पता के पंता आर पहले चाला का लगिए। आर बअना एयो, दुनिया में कुद्दा कुद्दा खड़ते के किकिर की। अरे है दुयर बिट्टी दुयर पगलर पगली मना लगी जाए। तले गुट्ठिन कुद्दर कुद्दर पैसन पैसा मा बाचन, रुपयन रुपया मा बाचन, रुपया हुरमिन ती कुद्दर कुद्दर खड़दिया हन खेड़ो बगैर दिखे, अपन खेड़ो बगैर हन अन्त खानदान में खेड़ो बगैर बाचा का। एयो, नीन दुनियन कुद्दर की हुरमिन खड़दकी चाहे रोकोड़ा किरकी, से एकसन हूँ हन्तो नीन सुख शांति पुलकी बेद्दा। सेल गुच्चा आयो एम्है रास्ता नू। सेकलाम महतो बाबा राजा चितरंजन बाबर पिनका आयो, आरिन तनी सुन बात नाम तो अमची अम। से बार के नीन हुनु लाख भेंट नने और बरा नीन चाला नीन कालाय। बाबा एम्है खेड़ो बगैर रअनय आरिन बाचा चाला ना बा आयो। नीन बराय तो चाला नू, हुरमी तब तो पैसा हेबड़ा हेबड़ा नीन खड़दकी किरकी अक्कु। से एम्है डहरे नू बराय बअर की। हनी बाबा से चांद पिनका आयो और तो चितरंजन बाबा सिरिम केरा दुयो छना, तो मइया गे, भगनी मइया गे हन तो उपास तोड़रआ लगिया। और लव एंग्है ख़द्दे दुयो ओन्टा मड़ी तरा ओन्टे लेंगा तरा ओन्टे पूरी ओन्टे नली। तलगर कोते नल नय तो को नय। हन निमन एन्ने फिर बाचकम आगे में ए तो गुट्ठी बअर की फोन गुट्ठी नना लगकम हन मा जहन ते उठाबआ दे बाबा। एंग्है खेड़ो बगय बआ लगनय। हन ठीक रई एन तो अक्कुन रातन सिर थिरा राची ए। होले तनी सुन बात गुट्ठी नाम तो अम चिओम बअर की बाचय। तली बाबा अगर दिन बात नन्ता चे, तो ई खेड़ो बगय दिन बात नन्ता चे चिच्चय। तो इकला हन तो ए बाबा से बर्रा एंग्है एड़पा शांति दिम मला खेड़ोन ख़द्दन दहन में हे आ मुच्चा मुच्चा हे अलकन भैर मा ख़न न चार बेर पाँच बेर कोलरआ लगी भैर मा ख़न। तंगदा बगय, तंगड़ी बगय, तंगदा बगय हे आ लगिया कुर्सी नू, चौकी नू। और अलग का मला होले, भैरमा अखन बद्दी कोलरआ लियन का, तरीका करत कन्नी, से हमिन तो खोलिए जान दरा खने बेसेन बांधा, हे अलग का हने तो अन्नु अंत कोलरआ काली ख़द्द दिन है, कुन कछनखरआ ख़द्द। बद्दी कोलरआ काली हने बोलता हने, अथी नहीं, उ बाप के बोला तो यो, होले जल्दी हते बिहान, अथी चितरंजन बाबा के चरक बा नहीं खेड़ो बा, हने बास कम के बर्रा से जल्दी तनी से नहीं, एड़पन संती नना चिआ, इकला संती नना एड़पन कोरचस, और संती नना कोरचस, और उल्ला मन तो हले थिरारा केरा। थिरारा केरा, तो संती भर नंजस, तले कद्दी बाद में एड़पा हेआ केरा से, तले एड़पा हेआ केरा। और उल्ला मन एड़पा हेआ अलग नहीं, चाली में एड़पा हेआ अलग नहीं, चाली थे आर के कसे तो रूम, चूल्हा रूम में कसे हेआ केरा, अन्नेम पचरी ने झंडा एथरआ लगी, हने चितरंजन बाबा दिन बआ लगदस, अकेला में बाबा, चाली ने झंडा एथरआ लगी, बअर की बआ लगदस, इवंदा बअर के जय धर्म। तो केतना अक्कुन इसन बहुत आलर गही जो सुख ख़क्खरी अदिन मेनो होले, मतलब पुत्तो कालो, है ना? तो होरमर गे सुख ख़क्खरा इस्ते के ले, नेका नेका सुख ख़क्खरा ख़ेक्खा चोदा चे, है ना? और बढ़िया लग्गा लगी इसन बरचकन ती। दगे जय चाला आयो। करम मूलिन ता ओन्टा अक्कुन और भजन मनो, है ना? दगे जय चाला। नहीं, तो टच करवा। माने माने थोड़ा टच रन, हाँ। चिअना, चाला आयो गही आशीर्वाद चिके। ख़न्नन मिंख़ा तोसना और असना नन्नू ख़ेक्खा जल्द मोख़ा दिन और आशीर्वाद चिआ नन्ना। ख़न्नन मिंख़ा होरमा, आई के इमर कमाई देखा, तू ना के बंद करा, आशीर्वाद लवा यहाँ से। अरे, अंदे बने। जय करम बाबा, एमा गे आशीर्वाद चिके। आई के मन को तुम आशीर्वाद दो, मन को। खुशहाल रहती के पसेना होलो सी। जय सरना, जय करम बाबा, जय धरम बाबा, एमा गे आशीर्वाद ख़क्खरा, एमा गे रोग दुख उर्मी समाप्त मना लगी। एमा गे बढ़िया से शक्ति चिके, कृपा ननके, दुआ ननके, और एम्है मेहनत बरचकन सफल ननके, सफल ननके, सफल ननके, सफल ननके, सफल ननके, सफल ननके, सफल ननके। चला, एक बंद कर लवा, एक मिनट आशीर्वाद लवा, ये मना आशीर्वाद, कन, नियत बात, आशीर्वाद शेयर। जय करम बाबा। जय करम बाबा। अक्कुन बढ़िया से ओन्टा उक्को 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 भजन मनो, है ना? भजन, देखिए। सुमति। माला राय, है ना? ओन्टा भजन ना, जो तुम्हारे निभा टीम पे, ओन्टा भजन मनो, है ना? हाँ, बस है। काम है, काम। जय धरम। जय धरम। इधर काम है। सुमा, सुमा, तू उठा, जल्दी उनका भजन पाड़। उनका भजन पाड़ के, आज के बाद नवा भजन। भजन तो हर के बीमारी उठो का, भजन पड़ा पान।